त संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आप मन के स्वागत हे हमर आज के एक नया ब्लॉग वीडियो में। चैनल में नया हो, चैनल ला सब्सक्राइब करू, बेल आइकन के बटन ला क्लिक करे बर मत भूलहू। तो संगवारी हो, ये वाले ब्लॉग है ना मोर शादी के बाद के ये पहला ब्लॉग हरे। पूरा शादी ब्लॉग में ही व्यस्त रहो। तो गाँव में है क्या? वो आहे संगवारी हो। लास्ट जोरन दिखाइस ना, वो दिन वो हमन ला अच्छा, ठीक है। जूता छुपाए रहिन, ओकर पैसा वगैरह मिलिस ना, ओकर पूरा ब्लॉग मन आही। आ जाओ, एक ब्लॉग अउ हे, एडिट करना है अभी, फिर ओकर बाद खत्म शादी। बहुत कैसे लगत हे आप मन ला, जे मन शादी माने बर गे होही, ते मन ला तो दे मन देखते होही मोर ब्लॉग ला, कैसे लगिस कमेंट में जरूर बताओ आप मन ह। संगवारी हो, आज हवे 29 तारीख ना, और आज है 12th board exam, 12th जो बोर्ड एग्जाम लीक हो गए रहिस एकर मन के पेपर हिंदी के, तो आज बोर्ड एग्जाम के रिजल्ट आने वाला है संगवारी हो। और 2:30 हो गए हैं, 2:30 बज चुके हैं और अभी आहीच हे। तो ये हा बिचारी है, देखत हवे रिजल्ट के वेट करत हे, कत्ता टाइम आही। और पूरा भारत देश देखथे तो छत्तीसगढ़ ना, जी बोल, पूरा छत्तीसगढ़ देखथे संगवारी हो तो सर्वर तो डाउन रहीच हे। अब छत्तीसगढ़ में कुल बहुत सारा बच्चा हेवे जेमन 12th करत हेवे अभी, है नहीं? अलग से सब्जेक्ट वाले, आर्ट्स, साइंस, सब अलग अलग हे, बहुत सारे स्कूल वगैरह हे छत्तीसगढ़ में, बहुत बच्चा होही भाई। त अभी सब देखत हो करके सर्वर डाउन होथे तो तुरंत निकालना थोड़ा मुश्किल होथे, आही लेट से, लेकिन आही, पता नहीं कितना बन जही नोनी। कैसे लगत हे? डर के आगे जीत है, कैसे संगवारी? त अभी देखा संगवारी हो, आही कितना बनही पता नहीं। देख तो। तो संगवारी बने रहो ब्लॉग में, आप मन ला दिखाऊँ मैं का होथे का नहीं, ठीक है। फिर संगवारी हो, बहुत देर के रिजल्ट निकालत रहिस हवे और अभी तक नहीं आए रहिस हे, फाइनली अभी आ चुके हैं। ये देखो, देख निकाला संगवारी हो, लाइव दिखाही आप मन ला। मोर 22, 41, 40, 87, 81 रहिस हे। कहाँ के? अच्छा, रोल नंबर। रोल नंबर नहीं डाले रहिस? डाले नहीं। संगवारी हो, फाइनली 407, 81 परसेंट आए। 81 परसेंट आए संगवारी हो, 80, 80 बोलत रहिस हे, 80 पार हो जाए करके, वो हो ही गए फाइनली। खुश हस? दिखा रिजल्ट ला। खुश, मतलब मैं ऐसे दिखा। ऐसे दिखा ना, बैक कर दे इसको। अरे। संगवारी हो, फाइनली पास हो गए, पास से। संगवारी हो, फाइनली शाम हो गए हे, अउ अभी तक हमन ला मिठाई उठाई खवाए नहीं है, बंद कर। मिठाई उठाई खवाए नहीं है संगवारी हो। हमन कहात हन कम से कम 5 रुपया के आइसक्रीम ही खवा दे कहिके, 10 के कहात रहेन गा। ते कैसे कहते, 10 के नहीं खवा पाऊँ मैं, 5 के खवाहूँ कहात हे। ए, संगवारी, मैं उतना बेर बोले हो, पता है, ब्लॉग बनात हो बेटा, इसी की के तान ना, नहीं, उतना बेर नहीं बना हो, तभी बना तो चल जा। अब रुक जा, एक वीडियो बना दे। का वीडियो? संगवारी हो, एदे फिर पुस्तक उस्तक ला ला डरे हूँ ना, टेंशन भरी जिंदगी फिर चलने वाला है मोर। अतना दिन अभी एकदम खुश रहो संगवारी हो, पढ़त वढ़त नहीं रहे हो। अब फिर से पढ़ना तो जरूरी है भाई, एक साल हो, एक डेढ़ साल, ओकर बाद मोरो जिंदगी बने रही। कॉलेज कंप्लीट हो जी, दादा ग्रेजुएशन हो जाऊँ, कभी पीजीडीसीए करे, बहुत ज़्यादा मन है संगवारी हो, पता है, जैसे जे चीज़ में इंटरेस्ट ज़्यादा रहिथे ना, वो चीज़ ला करबे त काहे पढ़े के जो इच्छुकपन रहिथे ना, वो ज़्यादा रहिथे। जैसे मैं टैली करत रहूँ ना, तो मतलब मोर कॉमर्शियल में ही ना ज़्यादा इंटरेस्ट है, साइंस ले ले हूँ, वो बात अलग है, लेकिन कॉमर्स में मोर बहुत ज़्यादा इंटरेस्ट है, तो मोर दिमाग भी वही चीज़ में ज़्यादा लगथे, पता है, और साइंस में उतना ज़्यादा नहीं लगे, वो में ज़्यादा लगथे। तो वही चलो ज़्यादा करे के शौक है, पीजीडीसीए करहूँ सोचा तो पोस्ट ग्रेजुएट भी होना ज़रूरी है। तो संगवारी हो, अभी खवाही मधु आइसक्रीम, दिखात हूँ आप मन ला कौन सी आइसक्रीम खवात हे, ठीक, बने रहो ब्लॉग में। हाथ दे जात हे वो आइसक्रीम ले बर, हाथ दे। देखा था हमर मोहल्ला में पूरा गाय ह का कर डरे हे। एती घर बना संगवारी हो, तेकरे सेती में चोरो बोरो हवे अभी थोड़ा से। अभी गे हे उती ह, मम्मी अभी पढ़ा तो मम्मी सिलाई करत हे। शाम घलो हो गए, लाइट चालू कर देथन। हाँ, वहाँ तक लाइट ला चालू करथे, मन ना अंधियारा देखे झन। ये दो वाला लाइट ला चालू कर देथे, ये वाला लाइट ला चालू कर देथे, ठीक है, नहीं। लाइट ला सब्बो ल चालू नहीं करन संगवारी हो, बहुत सारा लाइट है ना, ज्यादा मैं बोलना नहीं चाहत होगा। तीन ठा ना फिर भी चालू कर रहे थे ना, शाम को ही चालू होथे, ओकर बाद रात को फिर बंद होथे, दिन भर तो चालू ही नहीं रहे। बने रहो ब्लॉग में, कौन सा आइसक्रीम खवाथे देखथन मधु। संगवारी हो, ए आगे 10 वाले लाए कि 5 वाले? संगवारी, 5 वाले, 10 वाले लाए का? नहीं, वही दे। ये नोट ला नहीं चले, नहीं चले ना। पता है, लीना वाले से बक बक देखा थी, सीधे वो खा दी। संगवारी चुगली करत हे। तेरे पर नहीं लाए से? हैं? संगवारी, हम नाव मोर बर बस लाए हे। का करबे बिचारी, अभी संगवारी हमन कहीं जाने वाला हन, तो मधु वहीं तुम कहा पार्टी, तो हमन कहाँ जाने वाला हन, तो आप मन ला ब्लॉग में दिखाहूँ मैं। ये ला मोर माँ ले वाले पसंद नहीं संगवारी हो, ओ हे वाले नहीं आथे लंबा से, का वाले कथे ना, वनीला कथे शायद ओला। ओहा ना भूरा कलर के रहिथे, ऐसे लंबा वाले संगवारी, ओही ल बने कथे मोर माँ, जबकि ये भी अच्छा लगथे ये वाले आइसक्रीम हा। कौन कौन ला अइसन पसंद है कमेंट में जरूर बताओ, ठीक है? जो मला नहीं पसंद तो मन बताओ। तो संगवारी खाथन आइसक्रीम, ओकर बाद मिलथन आप मन से। संगवारी हो, वही मोर माँ हा खाए धर ले आइसक्रीम। मधु के रिजल्ट खुशी संगवारी हो, तो महू रुको खावा। अच्छा लगथे भी संगवारी हो। बस आइसक्रीम मत खवा संगवारी हो। अउ कुछ नहीं खवा हम। देख सकते हो ये दे। मोर माँ चश्मिश हो गए संगवारी हो। मोर माँ ना सिलाई करथे ना तो ओकर आँखी नहीं दिखे। तो मोर माँ चश्मा लगाए हवे। आप मन ला दिखाए रहो ना ब्लॉग में, चश्मा लग गए करके। 40 साल हो गए संगवारी हो, तो कमजोर हो गया आँखी में। सिलाई करना जरूरी है। तो संगवारी, आज के हमर ब्लॉग ला यहीं एंड करथन, ज़्यादा लंबा ना ले जाते हुए आप मन भी बोर हो जाहू, ठीक है? कैसे लगिस ब्लॉग कमेंट में जरूर बताओ, आप मन के कतना कतना परसेंट आहे, महू ल बताओ, और आगे का करना चाहत हो, ओला भी बता दो, महू जानना चाहत हो, ठीक है? मोर सदस्य ने संगवारी हो, आप मन बहुत खूब बढ़ो, जेकर परसेंट बहुत अच्छा है, कम भी आए हे, ओमन टेंशन ले कोई जरूरत नहीं है। आज के डेट में संगवारी आत्महत्या कर लेथे आजकल के लइका मन ह, एक परसेंट कम होथे त। हमर मन के समय में ऐसे कुछ नहीं रहिस, जो आएगा भगवान दे दे, जो आएगा भगवान के हाथ में रहिस, सब जैसे जैसे एक्सेप्ट कर ले हन। अब कई झन ह ऐसे रहिथे, पढ़े रहिथे, मोर बहिनी ना 80 परसेंट आही, 80 परसेंट आही, ऐसे बोलत रहिसे, मतलब वो जितना बनाए है ना उतना ही आए है, ना कम ना ज़्यादा, वो जितना वो 80 बोलत रहिसे, 1 परसेंट ज़्यादा है। आइसक्रीम देखो संगवारी हो, मस्त है। हमर घर ऐसे कुछ नहीं संगवारी हो, मस्त मोर बहिनी ह बिना कोचिंग के, महू बिना कोचिंग के ही पढ़े हूँ और अभी तक संगवारी हो मन कोचिंग के यूज़ नहीं करे हन कभी, फिर भी से इतना अच्छा परसेंट लाए है। नया डुम डुम टेड़ो। काला है, देखा तो संगवारी हो। क्योंकि आज मेरे को खाने का मन नहीं किया, इसलिए मैंने कामे फोड़िस देखे संगवारी हो। अलगे लेवल के बंदी है। दिया बत्ती कर चल। तो संगवारी, आज के ब्लॉग ला हमर यहीं एंड करथन, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। शुरू कर दो।